నా యూట్యూబ్ ఛానల్ చూస్తున్న మీ అందరికీ స్వాగతం సుస్వాగతం శనివారం రోజు లక్ష్మీనారసింహస్వామి యొక్క శక్తివంతమైన మంత్రాన్ని పఠిద్దాం భూత ప్రేత పిచాచ బాధలు మరియు శారీరక బాధలు నవగ్రహ దోషాలు శత్రు బాధలు తొలగిపోవాలంటే నరసింహస్వామి యొక్క ఈ మంత్రాన్ని ప్రతిరోజు వెయ్యి ఎనిమిది సార్లు పఠిస్తే నారసింహస్వామి అనుగ్రహంతో శత్రు బాధలు భూతప్రేత బాధలు మరియు శారీరక బాధలు నవగ్రహ దోషాలన్నీ తొలగిపోతాయి అంతటి శక్తివంతమైన ఈ నారసింహస్వామి మంత్రాన్ని శనివారం రోజు ఉదయాన్నే నిద్రలేచి నరసింహస్వామి ఆలయంలోకి వెళ్ళి ఆలయంలో నరసింహస్వామి నామస్మరణ చేస్తూ ఈ మంత్రాన్ని వెయ్యి ఎనిమిది సార్లు పఠిస్తే నరసింహస్వామి అనుగ్రహంతో శత్రుబాధలు బాధలు భూతప్రేత బాధలు నవగ్రహ దోషాలన్నీ తొలగిపోతాయి అతి శక్తివంతమైన ఈ మంత్రాన్ని పఠించి నరసింహస్వామి అనుగ్రహానికి పాత్రలు మంత్రం నారాయణ అనంత హరే నృసింహ ప్రాహ్లాద బాధ హరే కృపాల నారాయణ అనంత హరే నృసింహ ప్రాహ్లాద బాధ హరే కృపాల నారాయణ అనంత హరే నృసింహ प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लाद हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादबबबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रह्लादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंह प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लादब बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलादबादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रह्लाद बादा हरे कृपाला नारायण अनन्त हरे नृसिंहा प्रहलाद बादा हरे कृपाला